तो इन्ना एम टिको करंजटोली, मांडा राँची की धरती नू सारना एड़पा, कै नंबर है को सखा मइय्याँ? सारना एड़पा 6, मतलब शुरुआती दौर नू जो सारना एड़पा चिचका रहचा, आ सारना एड़पा गही झंडा बदली इन्ना मना लगी रई। नीन गुड़िया तेंगा निंगा गे जब से सारना एड़पा चिचकी तब से कस लग्गा लगी, कैसन लागत सके बता तो। जय धरम सबके। जय धरम। हम जब से सारना एड़पा लेली, उधरा से हमके बहुत ही सुख और शांति मिलत है। ई सारना एड़पा कर लेवल से हमके बहुत ही खुश और शांति हम रहत ही, से ले आइज हम फिर से ई सारना एड़पा कर शक्ति झंडा बदली करत ही और बढ़िया से रहेला और चाला माय धर्मेस से दुआ करत ही कि और हमके जैसन ही चाला माय धर्मेस ई धरती में चुनलक, खोजलक, उसने और सबके खोज के और धर्म का रास्ता दिखाए और धर्म का रास्ता नू होआय चाला आयो। इन्ना एन जैसे ही निंग्है खेड्ड मूली नू इन्ना इजचान और इजतचकी अन्नेम होरमर गे दवले से इन्ना सुख और शांति गही डहरे देआय। हे चाला आयो, इन्ना जैसे ही धर्म एड़पा, सारना एड़पा नू ख़द्द ख़र्रर बरआ लक्कर रअनर और सुख और शांति होआ लक्कर रअनर, अन्नेम दवले से ख़द्द ख़र्रारिन और होरमारिन दवले ख़सम ता ख़ोंड़आ गे और धर्म गही डहरे नू काला गे डहरे एदाय। और इन्ना एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबा हूँ इन्ना जैसे ही धर्म नलख एदाचस और इन्ना तेंगा लक्कर रअदस बुद्धि लूर, अन्नेम एम अदी गही डहरे नू काला लक्कर रअदम। जय धर्मेस। तो ई लेखा सचमुच नम्है धर्म ता आलारिन, नम्है समाज ता आलारिन भितरिन ती मजबूत नन्ना की जरूरत रई, यानी कि आंतरिक मजबूती, यानी कि जो डर रई, भय रई, शंका रई, निराशा रई और हताशा, उत्साह मल्लर, अदिनुम ठीक नन्ना गे इन्ना एम सारना एड़पा इजता लक्कदम और इन्ना करम शक्ति झंडा इजा लक्की रई और आद धर्म शक्ति झंडा इजा लक्की रई। और संगे संगे सारना एड़पा गे 20 ठो झंडा इजा लक्की रई शक्ति अड्डा गे और ओन्टा धर्मेस गही शक्ति झंडा इजा लक्की रई। तो नमा गे होरमर गे अख़ना चाही कि इन्ना नम्है धर्म महान होते हुए भी नाम सबसे कमजोर मंजकत केरकत। सबसे पुराना नम्है धर्म हिको। इन्ना धर्म मल बरचकी रहचा अबरिन ती भी पहले हजारों लाखों साल पहले ती प्राकृतिक गही सेवा पूजा ननू आलत नाम आदिवासी। यानी कि धर्म बरना ती पहले भी नाम प्राकृतिक गही पूजा नना लक्कर रअदत। और नना लक्कर रहचकत नम्है पूर्वजर। इन्ना अख़ना बलना नाम विचलित मंजकत केरकत, एड़ो बेड़ो मना, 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 मना। नम्है धर्म गही तहस नहस नाम ही मंजकत चिचकत। ओन्ना नू, मोख़ना नू, और नम्है हुरमी चीज नू गिरावट मंजा केरा, अतना पुंदना नू गिरावट मंजा केरा, सोच नू गिरावट मंजा केरा, और नन्ना नन्ना धर्म गही खोपड़ी विचार नू आस्था कोरचा केरा। इदिन मोथरा गे नेम भितरे करम मूली गही शक्ति झंडा इजता लक्कर रअदम और चाली नू जो सारना एड़पा रई अइय्या करम शक्ति झंडा और धर्म शक्ति झंडा। इदी गही मतलब इदिम रई कि काम भी नन्ते रआ, काम धंधा भी नन्ते रआ और धर्म भी काम नन्ते रआ, ताकि मनुष्य जीवन जो ख़क्खरा जनम करम आ सफल मनो। अक्कुन होरमाम मिलजुल के प्रार्थना नना लक्कर रअदम। जय चाला आयो, धरती ती एम आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, सारना एड़पा, शाखा नंबर 6 गही इन्ना एम झंडा बदली नना लक्कर रअदम। गुड़िया धरम आयो गे, सुरेश धरम बाबस गे, शक्तिशाली नलख नना गे, शक्तिशाली आशीर्वाद चिके और सचमुच बहुत सारे विचलित नना गे, बहुत सारे रास्ता भटका गे, चिहुट नंजर, लेकिन फिर भी इन्ना सफल मल मंजर और धर्म के रास्ते नू लगातार एका लगी, निरंतर एका लगी रई, इदी शक्ति और सवंग चिके सब धर्मेस धरती आयो। तो धरती गोड़ लगा होरमर। लगी जा। जय चाला आयो, जय सद्धर्मे, एम होरमाम मिलजुल के टिको करंजटोली पद्दा गही धरती नू ख़न्ने मिंकर की दोनों ख़ेक्खन जोड़ार की दवले से होरमाम मिलजुल के प्रार्थना नना लक्कर रअदम। एम्है प्रार्थनन पत्तर के और पड़स के और सारना एड़पन अंदर से मजबूत नना गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। जय सारना एड़पा। जय सारना एड़पा। तो ई लेखा अक्कुन टीको करनी टोली पद्दा की धरती नू सरना एड़पा शाखा नंबर 6 की झंडा बंदरी मना लगी रई और ई धरम आयो गुड़िया जो मझी नू ख़ेक्खा चोदा ची मइय्याँ, ई गुड़िया हेके और सुरेश और बंधनी धरम आयो, ख़ेक्खा उठवाए नी हो। और ईर गही ख़द्दर हिकनर दोनों झनर, ईर गही एड़पा चालन अक्कुन दवले से ख़ेख़ेल पूजा ननर की अक्कुन बढ़िया से एम झंडन बदरिन ननोम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, हे करम बाबा। हे चाला आयो, हे करम बाबा। एम होरमा मिलजुल के प्राकृतिक अतख़ा गने ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे करम बाबा, हे धरम बाबा, करम से महान, विचार से महान आशीर्वाद चिके। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सात डिब्बा अम्म चिआ लगदम। सात डिब्बा अम्म चिआ लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। पत्तर के धरमे आशीर्वाद चिके। पत्तर के धरमे आशीर्वाद चिके। टीको करनी टोली पद्दा की धरती नू बंधनी आयो गही एड़पा नू पूजा नना लगदम, पूजा नना लगदम, ख़ेख़ेल पूजा नना लगदम, आशीर्वाद चिके। चाली दिम चाला गही महान शक्ति चिके। काम धंधा ननोम, पूजा बिनती प्रार्थना ननोम, आशीर्वाद चिके। इन्ना ख़द्दी गही दव बेड़ा नू झंडा बदली नना ती बुंदवारे एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे अनायादी चाला आयो। हे अनायादी हे चाला आयो। गुरु बाबस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। गुरु बाबस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। अम्म सिंदरी पूंप तीखिल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूंप तीखिल चिआ लगदम। फल चिआ लगदम। और दवले से एम होरमम मिलजुल के फल चिआ लगदम। आशीर्वाद चिके तीन प्रकार से। जय चाला आयो, हे चाला आयो, एमा गे प्राकृतिक के अनुसार स्वभाव चिके, गुण चिके, एम छुआछूत मल ननोम, छुआछूत मल मनोम अन्ने आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक, प्राकृतिक। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। तो ई वीडियो के माध्यम से तेंगा बेद्दन कि सचमुच नम्है धर्म महान धर्म हिको। एका बारी धर्म के बारे में अख़आ हूँ बल्ला लियर, अबरिन तिम नम्है पूर्वजर, नम्है पुरखर प्राकृतिक ही पूजा नना लियर और अदिनुम नमा गे अख़ना रई, से ले नीकिम बअनर कि एंग्है धर्म पच्चा हिको, एंग्है धर्म पच्चा हिको, लेकिन अख़ना रई कि नाम आदिवासियर गही जो धर्म बरचकी रहचा, आ धर्म बरचकन ती हूँ पहलेन ती ये पूजा नम्है आलर ख़ेख़ेल पूजा और प्राकृतिक ही पूजा नना लियर। जय चाला आयो, जय चाला आयो, इजा को होरमर जय चाला आयो। लोटन थरा, अया दे था। फल के रख दे, हाँ। दे, दोना में, दोना में। हाँ, रख दे, साथे साथे पूजा करे को। दोना में दे। देख, गुड़िया के धरुआ, गुड़िया, बंधनी और हन्नी बरा, अनिता और सरो। ये लोटा किने रखा? हाँ, चलो बेटा, टच करो, मम्मी टच करो, मम्मी टच करो, चलो। मम्मी टच करो, मम्मी टच करो, तो टच करो। देख, जय चाला आयो। जय चाला आयो। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। टिको करंज टोली पद्दा गही धरती नू। टिको करंज टोली पद्दा गही धरती नू। बंधनी आयो गही एड़पा नू। बंधनी आयो गही एड़पा नू। सरना एड़पा शक्ति झंडन इजता लगदम। सरना एड़पा शक्ति धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम धरमे। धरती पूजा नना लगदम धरमे। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। होरमाम मिली जुली ई ख़ेख़ेल पूजा नना लगदम। होरमाम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे धरम बाबा आशीर्वाद चिके। हे धरम बाबा आशीर्वाद चिके। हे करम बाबा ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे करम बाबा ख़ेख़ेल पूजा नना लगदम। सुख से रआ गे आशीर्वाद चिके। सुख से रआ गे आशीर्वाद चिके। अम्म चिअर सिंदरी पूंप तीखिल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूंप तीखिल चिआ लगदम। पत्थर के धरती आयो शक्ति चिके एमा गे। पत्थर के धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। सुख दुख से उबारे उइठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उइठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आपस में लड़ाई झगड़ा छोड़ के सरना कर डहर में चला कहाथे। आपस में लड़ाई झगड़ा छोड़ के सरना कर डहर में चला कहाथे। मान सम्मान छोड़ के, हिसगा पटगा छोड़ के, मान सम्मान छोड़ के सरना झंडा लेके सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा।